रायपुर के राजा तालाब इलाका म जमीन विवाद के मामला म गोली चलाने वाला आरोपी ला पुलिस करिस हावे गिरफ्तार। कोनो प्रकार के जान माल के नुकसान नइ होए हावे। रायपुर के राजा तालाब इलाका में गोलीबारी के घटना से एक घांव फिर यहाँ काफी सनसनी के माहौल पैदा हो गे रहिस हे। नगर के एएसपी लखन पटले ह बताइन कि राजा तालाब इलाका में रहने वाला हरदयाल सिंह ह अपन लाइसेंसी बंदूक से फायरिंग करे रहिस हे। ये फायरिंग में एक महिला फजिया मेमन ला जमीन से खदेड़े के प्रयास के कारण ही ये काम करे गे रहिस हे। हालांकि जमीन विवाद में जोन गोली चलाए गिस, ओखर से कोई ला जान माल के नुकसान नहीं होए हे। थाना सिविल लाइन के राजा तालाब के रवि नगर क्षेत्र में आज एक जमीन का सीमांकन था। सीमांकन से पूर्व ही हरदयाल सिंह नाम के व्यक्ति के द्वारा उस जमीन के अंदर प्रवेश किया गया और सीमांकन से पहले जब प्रार्थिया वहाँ गई, जिसने सीमांकन के लिए लगाया था, उसने "ये मेरी जमीन है", इस प्रकार से विवाद करते हुए हवाई फायरिंग की अपने लाइसेंसी बंदूक से। इसमें जो आरोपी है, उसको थाने में पूछताछ की जा रही है कि किस प्रकार से घटना हुई और किस प्रकार का कृत्य है। इस संबंध में पूछताछ करने के बाद वैधानिक कार्रवाई की जाएगी। पुलिस ह गोली चलाने वाला हरदयाल सिंह नाम के आरोपी ला गिरफ्तार कर ले हवय। आरोपी ह बताइस कि वो महिला ला डराए बर ही हवाई फायरिंग करे रहिस हे, ओखर उद्देश्य कोई के हत्या करना नहीं रहिस हे। लेकिन फिलहाल सिविल लाइन पुलिस थाना में मामला दर्ज करके आरोपी के खिलाफ जांच शुरू कर दी गई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।